ললিতা ঘর কেনতা হিছ এ ভাই ললিতা ঘর কথা নি কহরে ললিতা ঘর এটা বুলার জিতলে 15 দিন রইলে তার ঘরে বাবু ঠেলা যে শেষ করিছ শেষ কলে হেটা গো শেষ কলে বাবু টি চার ঘর যে हां जे और बाबू टेहला जे से बाबू कानार कहले 2 केजी कम 40 केजी अछि 38 केजी হলো এই জনম ছুয়া মানে 38 কেজি দিছন কা भाई केजी नहीं ना पड़े गो हो गो 38 केजी बनी ना गो मा खाता रे लिखाई जे खाता एटा 3 केजी 800 एड़की पेपर गुडी से लिखि दै छे एटा 3 केजी 800 3.8 लिखाई दे बोले 3 केजी 800 मुई हे नलको हम पॉइंट मार देखिनी हे दुटा देखि 3 के 8 नहीं 38 की मांगो बोल मैं नहीं देखि निगानी करी सत्य आर से 20 का घर केनता हिछ हे घर आर ना तार भता तो मधुआ हेला जे तो तमिलनाडु जे छन एटा तमिलनाडु से इना पर गो 200 टका काट पर आने 100 टका पर मोद बिके से मोद पियर 100 टका पर से माजी के दीजे हेती चली पारबे गो माई फिल्म ने जे हेटा अंडा बेटी जन तमिलनाडु सत्य जी मकर हो ये हमर से छोट बेगर कथा माने हेता सब किनी बोलु छे और पता नहीं कोन तो हेता ने हेता ना गो आमे निदे निदे शिशु आर दुही माजी मनस कथा पका ना गो साथी कोका कोका सत्य मकर हो आहा मोर दूती मकर हारे उबेले आसिच आमरी घर सबु बने बने कायम कर संगातन सबु बने बने कायम कर संगातन आहा मोर दूती मकर आहा मोर दूती मकर अरे उबेले आसिच आमरी घर ए सबु बने बने कायम कर संगातन ए सबु बने बने कायम कर संगातन ए सबु बने बने कायम कर संगातन तबे तमर सांकर जोने तमे तमर सांकर जोने से आगर कथा बार्ता गलो काई मुनि नो ए तुमर संगे खेलो थिना दोनी मकरलो ए तुमर संगे खेलो थिना दोनी मकरलो जे मकर हो ए आइला जे भल पलो हेले गुटे कथा मकर जे केभे नहीं निकाले नहीं आज एड़ किनी सारा तेरे केनता सिचो जे मते तो बड़ा डर लागु छे मकर आके डर उठगो मा ए मकर नहीं कागो डरबार कदा किछि नहीं से मुगुटे कबार पड़ला जे आइले ना जदी कहबल बोले कहमे नहीं कहबले नहीं कहला ए कह नहीं जे काहे कबा लगे इसमें नहीं ना गो
ओन कथाटी হলো সজনী মানকর কথা রিসমি হেসন কা काली के नारिस में से তুমি তো হেন্দা কথা কইছো हेंतान से भाई खेर जी तोर डिग्री फिटला ना गो डिग्री नहीं गो मां डिग्री बोल हला लॉटरी बोल हां तो डिग्री फिटला हटा जे भाग्य करछु ना गो हमें दुई माज में थका पड़ गो ने हमरा नहीं आला ना गो हां खाना फिटी जी तुमटा कहि दिमे क्या गो कहि दे तुमटा फिटी जे कलर टीवी देख ना गो एड़की डाउट भाई खेर जी घर नहीं रहे सरा गछे पीट खेत के नेबो सते हां ना गो टीवी के केने देखबो कहि दे एड़की टीवी ना गो तुमटा फिटी जे कलर टीवी तुम नने टा नला मोटा फिटी जे कुकुर पेसर मोर कुकुर पेसर कुकुर बोल हां हेटा तो तुमटा फिटी जे कलर टीवी तुम नने टा नला मोटा फिटी जे कुकुर पेसर अरे कहि तो नहीं जानू का हला कहि आसु जे तमे कहि देना नहीं होई टमाटा फिटी रे कलर टीवी तम ननिटा नला मोटा फिटी जे कुकुर पेसर एबा का बोली हे कहला टमाटा फिटी रे कलर टीवी तम ननिटा नला আর দুতিটা ফিটি রে প্রেসার কুকার মোর কর মোটা ফটা তানা ঘুমানো সস্তা টাইম রে ফুটা আছেন খালি মুলা দুই মাঝ মানে বাসি ভাত গুটা গুটা কে কান্দে শুন পছনা গো হ্যাঁ আমি ডবল করে লিতা বলুন না গো কাই ওঠা করছি বুদ্ধ বল মই খাই সালে মানে নেছনা ধুই ফুলে না গো হ্যাঁ এবার রোনা বড়া মই করছি সতে কই দেছে সত কথাকে কাঁডলার ভর বাটকে কাহর কামেল আগো দুতিকা বইলে শুনালো সহি ওন কথা গুটে কহুছে মুই কহ মতে পঠেছন্তি মুরলি ধর কে বইলা মতে পঠেছন্তি মুরলি ধর কা বলিছ তুমঠারে মন আছে তাঙ্কর সেবা তোমার বড় ভাই খাই ভাই খাইনি বর মতে ঘলতা খেবো যে মোর গুটে নি হবে অ্যাডজাস্ট করমি এডজাস্ট না নি ধরবো কামলা আমি বাবা কো পাঁচি ভাই ওঠু কাই করব তুই গুটে বিন শর্মিয়া টেনে সে বাজে বাপে কো পাঁচি ভাই পাঁচি বাপ কোন হলো পাঁচি ভাই বল না আমি বাবা কো পাঁচি ভাই ওঠু দেখছি কা নিতা নীতি নিয়ম হয় গো বাপে কো কেন পাঁচি ভাই হলো এটা মোর কোকা হ্যাঁ এটা মোর দোরা এটা মোর ভঞ্জা এটা মোর বড় পুও হেটা আমার গুট ভাই আমি বাবা কো নি ভাই পাঁচি ভাই নি হেলে বেলা ঘর রোধা ইন রোধা বল মেসেজ উঠি এছেন কানা কানা হেজু জানজু এটা হলা ভীম মুই হেলি অর্জুন এটা হলা নকুল এটা সহদেব এটা যুধিষ্ঠির আর এটা কে জানজু বুড়া বুড়া নহে এটা হচ্ছে কর্ণ বেলা ঘর রোধা ইন রোধা ঘর রোধা ইন রোধা ঘরর ধাই না রধা আমি বাবা কো পাঁচি ভাই ওঠু আমগো আগো দুতিকা বইলে শুনালে সহি ওন কথা গুটে কহুছা মুই মতে পঠেছন্তি রঙ্গা ধর মতে পঠেছন্তি মুরলি ধর তুমটারে মন আছে তাঙ্কর সেবা তোর বড় হে নন্দ সুত সঙ্গে বিহারিবু রঙ্গে হে নন্দ সুত সঙ্গে বিহারিবু রঙ্গে মকরালে সত পূর্ব ভাগ্য থিলা তোরে पियाला खेली नष्ट चरित्रा नहीं हला কথা মানে কহি আইছিস ভাই খাই বাঙ্গরি বহু ওই এটা ভাল কথা মানে কহি আইছিস ভাই খাই যে এটা ভাল কথা মানে কহি আইছ না কহ ক হে মা রাধিকা বইলে পাই কি হেলো এ পাপ চরিত্র কাম শিখিলো আগো শুনো এই গালকে শুনো এটা পুরো পাপর চরিত্র না এটা পুণ্য চরিত্র কহি আইছ লোক যদি
ପାପର ଚରିତ୍ର ହେତା ବେଲେ ପରହର ଜି ଇ ଗାଁରୁ ସେ ଗାଁକେ ଠିକ ବନ୍ଦ করতে মেলছা গররা মারি এড়ে এড়ে মেলছা রখুଛୁ এটা পরে পাপর চরিত্র হে প্রভু তুই থিলে মুই বুঝমি না গমা হেমা রাধিকা বইলে পাইকি হেলো এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো আর শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা চপাক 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 ধনিয়া লাল ছাট ভঞ্জা বলুছে কুকরা পুষ্প মাই মাহাজি রখব মাই কুকরা পুষ্প গঞ্জা হত্যা করব ভঞ্জা বামন কিনা পয়তা এনি আড়ু নি হেলা আমার ছই ভাইকে বলবো সোহেটা বামনটাকে দান দেবু দক্ষিণা দেবু 8-10টা তুম তরকারি করবু ঘরে বসে খাবি যেতকি মুক্তি হবে হে ভঞ্জাকে ঘটা ভাই তুমি তোমার ভণজাকে ঘয়তা নাই বলতা কা কহত এ দে হাত ভাঙি গলা ঘন্টা বই নিজি এ পিন্টু লিসান वाला দিনে ঘটা বলে হাত ভাঙি গলা যা হাত ভাঙি নিজি না গো ভঞ্জা বলতে নি আর তার হাত ভাঙতা নেই হেমা রাধিকা বইলে পাইকি হেলো আর এ পাপ চরিত্র কাহু শিখিলো শ্রী শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা তোর সতে ভঞ্জা মো নিজর ভঞ্জা হ্যাঁ মো নিজর ভঞ্জা তার নিজর ভঞ্জা পরে তোর কেতেকর ভঞ্জা মো নিজর ভঞ্জা তোর নিজর ভঞ্জা তোর হক ভঞ্জা পুরা তোর পিওর ভঞ্জা তোর ছাতিটা ভঞ্জা জংপিটা ভঞ্জা তোর নাহিকটা ভঞ্জা তোর তেল পিসা ভঞ্জা তোর সতীর বাড়ি আড়ে ঘর সতীকে বহুতিলা চুর সুন্দরী হেলা কা করছু মুহে নেই তেজ বুড়িলা বি মোর ঘতা করে দিয়েছে ওটে ডেঙ্গর সেজ আর নেই না তার সেলাকে চোরো চোরো চাটে नहीं कहाँ को मामो মঙ্গলবার দিনে দন্ড বুধবার দিনে দন্ড তোমার ভান্ডার করবি আমি नहीं का हेमा राधिका बोले भाई की हेलो अरे ए पापा चरित्र काहू शिखिलो और श्री कृष्ण अटंती मान्य भणजा से श्री कृष्ण अटंती मान्य भणजा और अंकर नामे कहू न पाइल जारे न कहे हे मोर हृदय कंपन हेउ अछि जान सजनी रे मोर हे मोर हृदय कंपन हेउ अछि जान सजनी रे मोर सजनी हे मोर मंदिर जाय करिलो मोर पटर टही मोर पुरे भाई खाई पिट पिया लक्षणी नष्ट चरित्र नहीं हेला कथा माने कहिया कि भाई खाई बहु जे तुम जानी छो कि नहीं मैं गुडे विवाहिता नारी मोर स्वामी अछन मोर शंखा सिंदूर अछि जन स्वामी कोरछु जे दुख देई करी दादरा पडुछि काहे हला जे बासी नि कि ततला गरम नहीं कि नरम नहीं फोटो नि कि पिन्हा नि होला नहीं कि होलिया नहीं ओछे बरबू बासी भाता मुखावरा टिके दे दे पोले जो एते मोर मुनुष के देख पेट टिके दे देबे ई फाल को आरा फाल होय फाल आ देख पेट देख आहार আছে বপুনি पेट देख 3 डोला भात हाबड़े नि काहे नहीं लागे मोर मुंसा धर में देख तो बुढ़ी ठाटो मोर भेता घिनी दउछे पाटो सकाल पहले भाटी के पी जासी मोदो अक्षय संगे जासु आले भांगी सी फोटो फेर बना हां सबते जे मकर हो ए निजर पति छोटा हो कि केपा हो कोना हो कि पूजा हो निजर लागे भगवान निजर लागे देवता जानी छ कि नहीं ती कोना घटा कोन थामा गुटे आ जदि कोना हे छे आरो आगे खाड़ी रे कुची दे ना गो हां आर गुड जदि गुटे गुड भांगी आरो पावेलु मुई पोचै देसी गुड भांगी ना गो हेंता नहीं से मकर जे प्रकृति रे पतिव्रता नारी
ନିଜର ସ୍ୱାମୀର ସବୁବେଳେ ମଙ୍ଗଳ କାମନା ଚିନ୍ତା କରୁଛି ଆରେ କାଁ ବୋଲছি জানিছ কোনা ঘটা করব আর মঙ্গল চিন্তা করব কেনতা করে মরু বলে চিন্তা করব অলগাটা চেঞ্জ করব হেনতা নাই সমগ্র কোনাটা রখানি পত্রা হলো তুমি কোন হেনতা ভাবুছ সমস্ত সমান নাই ন সংসারে সমস্ত নারী সমান নাই ন নিজর পতি লাই কাঁ করছিস জানিছ আর পতি কে মোর নাই পড়ু বিপত্তি রে যা যা দুতে পতি কে মোর দোনো কে মোর রাজা কে মোর নাই পড়ু বিপত্তি दोनों के मोर राजा के मोर पति के मोर नहीं पड़ू पति मामू गुआ जानी और पति के मोर नहीं पड़ू विपत्ति रे जा जा दुते पति के मोर नहीं पड़ू विपत्ति रे जा जा दुते पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति আর কাহে সে জানিছ আর পতি ছাড়ি কলে প্রীতি পতি কে পড়ে বিপত্তি লো পতি কে পড়ে বিপত্তি পতি ছাড়ি কলে প্রীতি পতি কে পড়ে বিপত্তি লো পতি কে পড়ে বিপত্তি পতির লাগি সুন্দর যুবতী রে যা যা দুতে পতির লাগি সুন্দর যুবতী রে যা যা দুতে পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ু বিপত্তি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মোর নাই পড়ু বিপত্তি কাঁ বলা যে মা কেনতা হেলা কথা মানে কହୁছ নে হেলা কথা কହୁছে হ্যাঁ গো মামু হেতি লাগি মোর সান্ডা কাঁ বলবা কাহে বলবা ধরি করি আন ঘিটিয়ান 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 বলবা কানা ধরি করে ঘিচিয়ান বলবা গুড় ধরি করি আন ঘিটিয়ান গুড় ধরি করি আন ঘিটিয়ান গুড় ধরি করি আন ঘিটিয়ান বলবা সত্যে কহেবা বলবত কহবা সত্যে কা শুনো থা সত্যে কহিলা গো মামু মক্র হয় আর কাই হিতে জানিছ কানা আর পতি মোর ধন সম্পত্তি পতি মোর গতি মুকতি লো পতি মোর গতি মুকতি পতি মোর শঙ্কা সিন্দুর পতি মোর বৈকুণ্ঠপুর লো পতি মোর বৈকুণ্ঠপুর লেখিছে বিপিন মূঢ় মতি রে যা যা দুতে লেখিছে বিপিন মূঢ় মতি রে যা যা দুতে
पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ोबे पति पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ोबे पति भूर भूर सा बुढ़ी खुचा सोम रे धाम रे खुचा भूर भूर सा बुढ़ी खुचा सोम क्या बात क्या बात रे मोर गणो तमे जेन कथा कहूछ हे पिला के मोर भी लोभ छलो मकर हेले दिने से पिला केनता करथिले जानि छ केनता करथिले मकर हो आर सुनलो सजनी मो प्राण मितणी कृष्ण मजीवर जीवन चारि दिन कंठ देई चाली गरी दुति कालो छीना हैला वृंदावन एवा सोर करूछु काना गुमामो दुर्वादल के अर्मिनी केतन के हा हमर करम सानी गाहकार पालिया जे हाय हाय दुर्वादल अर्मिनी केतन चिंता करसन चल तो ठीक आगे चल आगे जिमी आगे निकल मोरड़ा मुंह कर नहीं मोरड़ा मुंह कर नाम गोए सुनलो सजनी मो प्राण मितणी कृष्ण मजीवर जीवन सुनलो सजनी मो प्राण मितणी कृष्ण मजीवर जीवन चारि दिन कंठ देई चाली गले चारि दिन कंठ देई चाली गले दुति कालो छीना हैला वृंदावन दुति कालो छीना हैला गोपुरा तमे हे कथा माने नाई कहनो एटा भल नाई से मकर मामू भल नहीं बोलू छे से पिला हमको छाड़ी कर जाई थिले जानी छ आ नाई फिरी अरे छंगा कही पठाले केनता करबे जिमी कहत तो देखले भल इतर ना भल इतर मोर संग जी तो यार कना कहि दहनो नहीं किसे मोर संग जे थी तू भाई घेर जी तू नहीं बोलू छे काना नहीं गो इतर पांच पैर खाली डीलर चलानी छे डीलर जी गुटे कथा से पिला के तुमको जदी तेल भला गुछबे तमे से पिला ने कहा लेना रहलो कहत अरे रानी कोगे मोता दिना तू रोग बोलनी ना रखवाटा रखी थीदा कहली ना छमन गोछन किनी छमन जो खाबे बोला हतिले हां नले तो मोता रोग बोलनी ना टूटाल ने मारे श्याम को जुहार अच्छा तारो प्रेम को जुहार मा श्याम को जुहार तारो प्रेम को जुहार मा श्याम को जुहार
को जुहार तारो प्रेम को जुहार श्याम को जुहार नंद सुत मन भण जा मुखे कहू न मारे लज्जा नंद सुत मन भण जा मुखे कहू न मारे लज्जा कहू जानी जानी लो दूती सियाणी कहू जानी जानी लो दूती सियाणी ये मोर मंदिर बाहर श्याम को जुहार तारो प्रेम को जुहार श्याम को जुहार ए तुम्हें फिर जन्म करो और मैं नहीं जानलो मामा तुम्हें जो मुनि जा बुझी जेगो बेले गाड़ी खर्चा दियो कहां बोलो पिठीटा दियो हाड़ो गुटे पिठे से पिला दिला पैसा कथे गना गो गुटे पिठे से 500 टका देला यार गुटे पिठे दे नले डाबर मोर घता जे बसाबा के जी गुटे कथा होले मैं कहां ले तुमको पैसा देबे सरा कहत गाड़ी खर्चा करमी जे मैं तुमको केना कर देबे सरा कहत अरे तू कैसे चिरा मैं तुमको डाकी दिली का हमर घर के कहत ना रे हंदा कर झोपड़ा बुझ देबे का ना गो आज हमरा इच्छा करछ लोकन को निमंत्रण करिसन जाय छथिन आसी नहीं मंत्रण करिछ जन कार्ड जोन के निमंत्रण जाना हो कि फोन फान करो आइ छन लोके आज्ञा हरे जंडा हो बासे हो काने हो जंडा हो भगवान दी मुठे खाइले जे छ हां इतार हर फिर पानी थी बाटा नाश्ता के नून हो तून हो बोलसी 36 जन घिजलु 3 दना रे कंदा हला देखो गुमा जे सुन तो तोने जे पैसा कम हजार टंका हजार दे टंका हजार दे मैं तुमको कहां रे पैसा देबे कहत जे सुन तो टावर रे कहि देबे दिन मते हंती नवार छाड़ी दा साम छौ ना ना गो मक्रह मते लगाना लगाना सजने श्याम रंग मोहने मते लगाना लगाना सजने कृष्ण प्रेम मोहने अढ़े दिनिया ता प्रेम पिराते मीठा तार मोहन मन से मते लगाना लगाना सजने श्याम रंग मोहने मते लगाना लगाना सजने कान्हू प्रेम मोहने
রঙ্গ মোহনে মতে লগানা লগানা সজনে কৃষ্ণ প্রেম মোহনে পড়েই দিনিয়া তা প্রেম পিরতি মিঠা তার মোহন মনসে পড়েই দিনিয়া তা প্রেম পিরতি মিঠা তার মোহন মনসে মতে লগানা লগানা সজনে শ্যাম রঙ্গ মোহনে মতে লগানা লগানা সজনে কৃষ্ণ রঙ্গ মোহনে যে মক্র হো এ তুমি যাহা কহিলে বি মুই নাই জানো মক্র আর তুমি ফিরি জন আর সে বাবু করে সত্যি কইছন বলে সে বাবুকে কহি দেব যে সে মানে আমার ঘরকে আসবি देखो मुई आइछा मोर संगे जाता फिर आनी छाड़ती से बाबू के कहि दो बोलू हैं ना रे भंजा भंजा लोक रे दौलो मोहलो करू छन गुड़धी गिर पान पूछो ती चिंता कर रे रानी झी पान सब को इताके एके संगे खटी छु देख मते बीटार मा के बोलबा नहीं गो मा इताके देख हे रंग अछि तो ठेंगुआ टुकल बोलबे गो टेंशन देखले काम नको काकी कह कोका कोका गो जो नहीं बोला का करबा उस भी लो है ओछे पोस्ताबु हेला आमे काहले पोस्तामु कहत नहीं पोस्तो गो रानी भोग करबु हेलो मोर स्वामी ने एने जगह में पोस्तामी का कहत लोटे पजे जंगला रहे दिन जो देखो मामू काम कोबा नहीं करे काने खाइमु गछ खुटे पानी दउची हैं गछ खुटे पानी दउची हे डंगर ऊपरे हां काम ए से भी ठीक बुझी छे जाही जंगल ताही मंगल बोलुची हां जे सुन तो का रानी भोग सुखो छे मोर सुखो नवा जनगा से पदरे हला निकले से फरलवा डांस ओए तमे बीटपी हेला बोली समस्त बीटपी हेबे का कहत ई का पैसार मूल्य सोर पाछु ना गो जेन छक्के देखबो निगा मांस आर मद मांस आर मद हेती पैसा तान अधिका पैसा केंदा मोर व्यापार जंचू ना गो केते प्लांट में पाइस 550 दिन को बेले की आर बेले के फिर किसी ने हले भी 8000 तो हबा केते हला तुमको केते देसन को माम के मुई काहे को मुई किसी ने हमें भाग कर सुना गो सुन तो कुकुरार का बुता राशि जिगरो था मुई खाली पूछ का बुहा लोग को मां रानी भोग कर छरे फिर 50 ना रे मोटा डबल है तावड़ा टिबल ना गो मितमा जे तमे फिरी जानो से बाबू के कहि दबो से माने हमर घर के आसीले मत आगो जितिका बोले जाउची मुही मो कथा मकर बनिलोनी हे मसनी राधिका नो दिले उतर और गलो हट तो मारू तो कर रे किछि बाबूरा ओरा